हेलो जी, राम राम जी सारा ने। कैसे हो आप सब? उम्मीद करूँ हूँ आप सब बहुत अच्छे होगे, स्वस्थ होगे, मस्त होगे। तो आप सबका फेर तै हार्दिक स्वागत है आपके अपने यूट्यूब चैनल गाम आले देसी व्लॉग्स के एक और नए व्लॉग में। सुबह सुबह का टाइम है, करीब 8, 8:30 बजे का। तो मन्नै एक दिन थारे ताईं बताई थी कि हम भाई जिस तरह सरसम काढ़ी और बाड़ी बोई, उसके बीच का टाइम जो था 10 दिन, उन दिनां में हमने कुछ काम करा था, तो उसकी वीडियो शेयर करूँगी थारे गेले। या बात कही थी मैंने एक दिन व्लॉग में, तो या उसे की वीडियो है भाई। यो काम करा हमने उन 10 दिनां में। 10 दिन के सोचा तो था यो काम 5-4 दिन का, लेकिन पूरा महीना ले लिया इस काम ने। या छोटी सी क्लिप जब मैंने निकाली थी, या करीबन एक महीने पहला की है। तो हमने तोड़ रखी है दीवार बीच की, जो परली साइड तो हमने दिखण लाग रहा है, यो है काका का प्लाट, यानी कि मेरे जो काका ससुर हैं उनका, और यो उरला है, यो म्हारा घर है भाई। जुकर सारे भाइयां के कट्ठे प्लाट थे, तो काका तो रहवैं हैं हेली में, उरे मेरा पापा पहला प्लाटां में आके छाया बणा ली थी, और काका ही छाया बणावैगा भाई, उरे हेली में रहा करदे पहली। तो इसके बीच की जो है दीवार थी, मतलब कि काका का प्लाट कै अर म्हारे घर के बीच में जो दीवार थी, या दीवार ने निकाली कम से कम 30-32 साल होगी, यानी कि म्हारी छाया 30-32 साल पुराणी होगी। तो इब काका जिस तरह भाई गाटर चोखे टेकेंगे डोलियां पे उन पे, तो डोली तो मजबूत चाहिए और सही ढाल तै काढ़ोड़ी चाहिए। उस टाइम पे तो देखो, जिस तरह भाई आडल करण खातर काढ़ी थी, क्योंकि सारा आड़ा खुला पड़ा था, उजाड़ सी पड़ी थी, उरा खुड्डी खुड्डी थी, पर जिस तरह काका आला प्लाट है, उरा डांगर डूंगर बांध्या करदे, क्योंकि 30-32 साल तो बहुत पुराणा हो रहा है। कुरड़ी कारड़ी पड़ी रहा करदी, सारे जुकर अगल बगल में घर घर किमे कोन था, तो आडल करण खातर डोली काढ़ी थी, वा जिसी भी लिकड़ी उसी काढ़ दी थी। तो ईब भाई उस डोली पर तो यानी कि गाटर चोखे धरे कोन जावैं, ठीक डोली काढ़नी पड़ेगी सही, मतलब छाया ईब नई बणावे हैं तो भाई उसे हिसाब का डोली काढ़नी पड़ेगी। इसे करके ने भाई वा दीवार तोड़नी पड़ी हमने, और काका ने उरे नई दीवार कढ़वाई है। तो या तो काका ने काढ़ ली बीच बीच की दीवार तो, और जिस तरह आगे की दरवाजे की, गेल की, कमरे की और बरंडे की, वा लाग जाएगी म्हारी दीवार, यानी कि दोनों की आधी आधी होगी भाई, चाहे कुण सी पे गाटर चोखे धरो, उस बात की कोई दिक्कत कोनी, क्योंकि बीच की डोली का तो भाई जगह भी सीर की होया करे और सामान भी सीर का होया करे। तो इब दोनों का जिस तरह आधा आधा खर्चा लग गया, तो दीवार या निकल गई। वा छोटी सी क्लिप थी ना, तो हमने कुआड़ पे एक स्वेटर भी टंगी देखी होगी, वा यानी कि एक महीना पहला की थी जब तोड़ी थी डोली, और एक महीना बाद जाके निकली है यार डोली। और इबी भी काम कंप्लीट कोनी होया है ना। ये जो ईंट भाठे पड़े हैं भाई, ये भी उरे तै काढ़ने पड़ेंगे कती। इसा बुरा हाल हो रहा था घर का, किमे तो आंधी चल रहे हैं, किमे गेहूं गेहूं गेरे, सारा घर इतना अट रहा था। और किमे इनके कारण बस घर नै नू जी सा भी कोन लगा करता। मेरी माँ तो रोज नू कहा करती, जणु नू लगा इनका घर सै कोनी, आके उतर रहे हैं, क्योंकि नू पूरा आंगण में ईंट फैली रहो भाई। बेशक तो इनकी आडल कर रखी थी, एक ओड़ ने यानी कि डोली सी लगा रखी थी, क्योंकि दोनों गाला का मतलब घर फोड़े पाछे तो अगली बड़ तै भी डोली फोड़ रही थी, इनने काकर ने गेलड़ी बड़ तै दोनों गाल लाग्या करदी। दूर दूर ती के कुत्ते तड़के आंगण में पाया करदे, इसा काम हो रहा था। तो फिर डोलियां की थोड़ी थोड़ी आडल करी थी, जिस तरह की ईंटां की भाई कुत्ते नहीं आवे, पर वाह बात है, थोड़ी थोड़ी आने कड़े थापे थे कुत्ते, ऊपर का कूद कूद के आया करदे। छोटे कुत्ते तो आण कोन पांदे, बड्डे तो आया ही करदे फिर भी। तो उसके बाद फिर डोली निकलने के बाद भाई ये ईंट भी काढ़नी थी, यो भी कती सिर पे बोझ धरया था। तो ये घाल घाल की ल्या की पालड़ी में, भाई देखो सबकी अलग अलग भाषा हो है। या जो ट्रैक्टर का जोड़या करे जो दिखण लाग रही है नीले नीले कलर के, हम बोल्या करा इसने पालड़ी, और ये के बोल्या करें, और उरे बोल्या करे भाई इसने गड़ोची, और थारे के बोल्या करे वो थम कमेंट करके बता दियो, इसने पालड़ी बोल्या करे, गड़ोची बोल्या करे, या फिर अन्य कोई इसका नाम है। तो भाई उड़े तै ये पालड़ी में घाल घाल की ईंट है और उरे ल्या की चौतरे पर रिताई है ये, किमे आड़े रिता देंगे, किमे भीतर रिता देंगे, क्योंकि लगभग 4000 किलो ईंट लिकड़ी है इस डोली में, तो किते न किते जगह सिर तो ये लगाणी पड़ेंगी भाई। पहला तो है ना, जिस तरह काका आली डोली फूट रही थी ना, उड़े के जगह थी, जुकर ट्रैक्टर लेके ना उसमें घाल की काढ़ देवां रे। लेकिन उस बीच में फिर लामणी आला काम के लाग रहे थे भाई, वो काम भी कोनी होण पाया। और किमे फिर इनकी थोड़ी थोड़ी कुत्त्यां की आडल थी, अब कुत्ते कोन बड़ेंगे ना भाई, इस वजह तै कोनी काढ़ण पाए। और उरली साइड का म्हारले दरवाजे में जिस तरह भीड़ा है दरवाजा थोड़ा सा, तो ट्रेली भीड़ा है दोनों कानी, ढंग तै कोनी भीतर बड़दी। और हम इतने मतलब वो भी कोनी भाई ठाडी के गदा गद ला के ट्रेली भर देंगे और उड़े चली जागी डोली। इसे करके न्यू सोची भाई चाहे 2 दिन 4 दिन में कितने दिन में पड़ जियो ये ईंट, ये पालड़ी में घाल घाल गेर देंगे। तो या क्लिप देखण लाग रहे हो तम अगले दिन की। भाई तीन गड़ोची गेरी हमने तीनों जण्या ने लाग की ने, और उनमें ब्याह बोल दी जमा। मेरी माँ ने भी न्यू बोली, "ए, के सांग सै, मेरे पे कोनी हो, क्यों मरया, को मरया जाना।" मैं आपने बोली, "मेरे पे तो को घलन ईंट।" अर ये पहला ही कहवे थे कि भाई ये आपणे पे यो काम कोनी हो भाई, जिस तरह लगवा के ने किसे पर गिरवा लेंगे ईंट, लेकिन मेरी यो हुई यो भी काम, मैं काम करां ना जब वो तो होया करूँ सब तै पहला, अर पाछा करण लाग जावां ना उसने जब होया करूँ सारा तै गेल ने, मेरे पे कोन बणे यो काम। पहला मैं न्यू बोली भाई चाहे 10 दिन लाग जाओ भाई, क्यों पीसे दिए, चाहे एक दिन की मतलब दो दो पालड़ी भर की गेर देवांगे एक एक टाइम की, वो भी ठीक सै। लेकिन फेर मेरी माँ ने बोली, "को मरया जाना के इसने सिर पे धरी राखा बोझ ने, भाई यो खाली तो करवाणा ही है, रोज की रोज उरे पूरा घर खराब हो गया, सारा रेत उड़ उड़ जाण लाग रहा है, इनकी रांद कटवा भाई बुला के दो जने ने।" तो ये दो जने बुलाए थे हमने, भाई इब ये गेर देंगे। बार बार तो बस तीन पालड़ी भरी म्हारे पे, वे हमने गेरी थी, और आज ये लगा रखे हैं, ये गेर देंगे। तो या दीवार आली बात जब मैं करण लागी हूँ तो मेरा एक पुराणी बात याद आगी, 3-4 साल की, जो थारे गेल शेयर करूँ मैं। या डोली जो थी भाई, या आधी थी, यानी कि छोटी थी या डोली, 3-4 साल नहीं, 6-7 साल पुराणी बात होगी। तो या डोली आधी थी, ज्यूकर इब हम हांडदे ना आंगण में, तो बारणे गाल में दिख्या करदे, परन भी भाई ज्यूकर काका कूका आंदा तो हांडदे, अर आंगण में सोणा भी पड़े भाई गर्मियां में, तो न्यू का न्यू दिख्या करदा उरन का परन, परन का उरन, तो थोड़ा हा या चीज शोभा कोनी देवे भाई। गाल में तो आदमी दिखे घर ने तो सुथरे थोड़ी लागे, क्योंकि या डोली पहला ही कढ़वायोड़ी थी कई साल की। तो फेर न्यू बोले इसके ऊपर ना भाई पाँच पाँच सात सात पाले और लगवा ल्यां, जिसतै कि हांडदा फिरदा ना गाल आला दिखे ना घर आला बारणे दिखे। और म्हारे प्लाट की डोली का भी यो था, जिस तरह प्लाट लिया ना जिब थोड़ी थोड़ी चार दीवारी खींच की गेट लगवा दिया था उसके, तो फेर उड़े तो भी न्यू होया करदा। उड़े की थोड़ी मतलब दो एक पाल्या की कसर थी कि दो एक पाले और टेंट दिख्या करदी गाल आले, यानी कि भाई दो एक पाले और लाग जाए तो फेर बारणे कोन दिखोगी हांडदी काम करदी। मैं मुंह ढकी काम करण का फेर फायदा भी के होया। तो फेर उसे करके ना हमने ईंट गिराई, जिस तरह सामान गिरवाया कि मैं कि भाई ये डोली कढ़वा लेंगे, दोनों थोड़ी थोड़ी ऊंची करवा लेंगे, अब प्लाट आली भी, घर आली भी। तो हमने तो भाई म्हारे काम खातर गिरवाए थे ईंट, रोड़ी, मसाला, सीमेंट, जो भी होया करे, लेकिन लोगां के शातिर दिमाग में कुछ और ही चाल रहा था। वह उनके मतलब दिमाग में या थी कि ये घर के बीचों बीच डोली काढ़े हैं और न्यारे होवेंगे, यानी कि लखन न्यारा होगा और ये माँ बेटा न्यारे रहेंगे। या धारणा उनने अपना मन में बना रखी और आपस में इस मैटर के बारे में बात करे एक दूसरा आगे कि ये न्यारे होवेंगे, इनने डोली कढ़वा रखी है। तो घणे तो वो लोग जिसते भाई थोड़ा हा कम बोलचाल है, म्हारी आन जान कम है, ज्यादा तो वो करें इस चीज ने मतलब पब्लिश और किसे के स्यामी के ये के करवावे हैं, यानी कि के तो बूझे ले आदमी, या फिर के जिस तरह भाई किसे का अगर कोई जिक्र सुण्या हो इस बात का, जब भी आदमी कहंदा राह लागे, जिस बात का कोई पुंजड़ तंगड़े नहीं, उसने ले जाके न रे, ये तो बोला न्यू न्यू हो अर न्यारे हो, इसे करके यो काम करवाण लग रही है, यानी कि घर के बीचों बीच डोली काढ़ेंगे जब यो सामान गिरवाया है। तो भाई बहाने ले ले, आप तो आ कोन सके। और उनने सोचा कि ले किसी और ने घाल के इनके घर ने बेरा पड़ा, तो उस टाइम पर थी सकरात, यानी कि सकरात ने जाई ने 5-6 दिन हो गए थे। तो एक लुगाई आई म्हारे घर ने मेरी माँ ताई पीसे देण खातर, बोल्या, "लो पीसे।" मेरी माँ थी कोनी, तो भाई, मखा, "मेरी माँ तो कोनी।" तो देखा उरन देखा परन देखा, ये ईंट क्यूकर गिरवा ली? मैं, "भाई, ये तो दीवार ऊंची करने गिरवाई।" "अच्छा, अच्छा, दीवार ऊंची करने।" मैं सोची कि चेजा लावैं सैं, के करे हैं, यानी कि शाणा बनन का चक्कर है। न्यू देख के ना, चारों ओड़ ने देख के, "अच्छा, न्यू सै, वो सै।" यो कर करा के आदमी का बेरा कोन पाटे। मैं, "5-6 दिन पाछे सकरात के पीसे बहुत देण आई।" बोले, "भूल गई थी मैं, जब किते काम हो गया था या फिर न्यू मतलब बहाना हा लगा के ना, और फिर मेरी माँ पाई कोन और फिर चली गई।" मत देखो किसी किसी दुनिया है, किसे लोग हैं दुनिया में। भाई, क्यों इसा काम करो हो? के जाओगा थारे गेले? क्यों किसे पे इतने जलो हो? क्यों किसे की बात बनाओ हो? के ले जाओगे? देखो, म्हारा तो हम कुछ नहीं बिगाड़ सकते, सीधी सी बात है। इबी भी तम यो एक काम करो हो, म्हारे घर ने पाड़न खातर लोगां ने जो भी संभव कोशिश होया करे, वह सारी कर ली है, हर तरीके ते कर ली है, लेकिन नाकामयाब रहे। ईब है ने वो कुछ भी कोन कहंदे हमने, कहण तय रह गए कि मन्ने तो हाथ कोनी, ने कहने का कोई फायदा नहीं है। सासू की बहू ने, बहू की सासू ने, दोनों भाइयां की आपस में, यानी कि उसने कह दिया, क्यूकरे भी करके इनका घर पाट जा, मेन मकसद यो था। लेकिन भगवान का सहारा था और हम अपने पायां पे थे, भगवान की दया ते म्हारा घर सही सलामत है। और लोगां की सोच पे पानी फिर गया है। बेरा ने लोग म्हारे ऊपर इतने क्यां ते जले हैं भाई। उनने नू बेरा रे, थम इनका किमे बिगाड़ नहीं सकते, थमने सब कुछ करके देख लिया, लेकिन ये इनका घर तो कोनी पाटे ने। और स्यामी आके उनकी कहण की भी हिम्मत कोनी, कुत्ते की ढाल गेल तै बेशक भो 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 कर लियो, आगा की तो मतलब कि चूं भी करण की हिम्मत है कोनी उनकी। फिर भी बेरा ना क्यों इसा करे हैं, उनने मिलना के है, सिर्फ बुराई और गाल। वैसे इसे लोग सिर्फ इसे चीज के लायक होया करें, बुराई और गाल के लायक, क्योंकि इनने कुछ काम में कोनी होंदा। दूसरे की मतलब के सुथरे ढाल रोटी खा रहे हाँ, उस चीज की इनके इतनी भी सुहान कोनी कि क्यों खावे हैं ये रोटी, बस घर तै लिकड़ जा, उजड़ जा, यानी कि या सोच है। लेकिन परमात्मा का ऊपर हाथ है ना, इतना कोनी उजड़ा भाई थारे उजाड़े उड़े, जितने ऊपर आला राजी है। तो छोड़ो सारी इन बातां ने, ठीक है। फिर व्लॉग आज का इतना ही, अर म्हारा कंप्लीट हो गया है काम सारा, आंगन साफ कर दिया है, ईंट काढ दी है। राम राम सारा ने।